सिंध काबीना कारूंजर जबल ऐं नंगर पार्कर खे महफ़ूज़ करार ॾेई छॾियो। कारूंजर जबल जे समूरनि चोटियुनि ते का बि खोटराई न करण जो ऐलान। नंगर पार्कर खे जल्द यूनेस्को तरफ़ां महफ़ूज़ विरसो करार ॾियण जो बि फ़ैसिलो। सूबाई वज़ीर सरदार शाह चवण आहे त कारूंजर जबल कंहिंजी जागीर नाहे। हू पथर खणण जी इजाज़त न ॾींदा। कारूंजर जबल खे प्रोटेक्टेड एरिया जो दर्जो ॾिनो पियो आहे। हिन वक़्तु नंगर पार्कर तोड़े कारूंजर में का बि माइनिंग न पई थिए। कारूंजर जूं सभु चोटियूं महफ़ूज़ आहिनि। सिंध हाई कोर्ट कारूंजर खे विरसो डिक्लेयर करण जी हिदायत ॾिनी। निगरान सरकार अदालती फ़ैसिले ख़िलाफ़ सुप्रीम कोर्ट सां राब्तो कयो। हाणे सिंध सरकार निगरान हुकूमत जी दरख़्वास्त जी मुख़ालफ़त कंदे सुप्रीम कोर्ट में रिपोर्ट पेश थींदी। कारसर वारो इलाइक़ो वाइल्ड लाइफ खाते हवाले आहे, जितां ग्रेनाइट कढण जी लीज़ पुराणी ॾिनल आहे। पीपी अवाम खे नाराज़ करे को बि फ़ैसिलो न कंदी। सुप्रीम कोर्ट तरफ़ां सुन्नी इत्तेहाद काउंसिल जी मख़सूस सीटुनि बाबति फ़ैसिलो सुभाणे ॿुधाइण जो ऐलान। सुप्रीम कोर्ट काज़ लिस्ट जारी करे छॾी। चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ी सां जी सरबराही में रुकनी बेंच केस जो फ़ैसिलो ॿुधाईंदी। IMF सां नई कर्ज़ प्रोग्राम ते मुआहिदो हलंदड़ महीने ई थी वेंदो। मुख़्तलिफ़ शोबा टैक्स हणण ते मज़ामत करे रहिया आहिनि। फ़ौज खे पंहिंजे सर्विस स्ट्रक्चर में तब्दीली करणी पवंदी। हथियारबंद फ़ौज लाइ 1 जुलाई 2025 खां नओं पेंशन निज़ाम शुरू थी वेंदो। हुकूमती ख़र्चनि में घटिताई लाइ 5 वज़ारतूं ख़त्म कई वेंदियूं। IMF हक़ीक़ी आमदनी ते टैक्स चाहे थी, जेका ॻाल्हि दुरुस्त आहे। नाणे वारो वफ़ाक़ी वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब। IMF पाकिस्तान खां नए कर्ज़ प्रोग्राम लाइ डू मोड जो मुतालबो करे छॾियो। सूबा ज़रई इनकम टैक्स लागू करण ते राज़ी। ज़रई आमदनी ते टैक्स उगाड़ी जो प्लान तैयार करण लाइ 2 ॾींहनि जो वक़्तु तलब। 4 सूबा हुकूमतूं 12 जुलाई ताईं प्लान जमा कराईंदियूं। ज़रई आमदनी ते इनकम टैक्स हर साल 6 लख रुपयनि खां वधीक आमदनी ते लागू थींदी। हुकूमत कमर्शियल ज़रई वॾनि वापेदारनि लाइ बिजली अघु वधाइण जी मंज़ूरी ॾेई छॾी। कमर्शियल वापेदारनि लाइ बिजली जे बुनियादी अघ में 8 रुपया 4 पैसा इज़ाफ़ो थींदो। ज़रई वापेदारनि लाइ बिजली जे अघ में फ़ी यूनिट 6 रुपया 62 पैसा इज़ाफ़ो मंज़ूर। जनरल सर्विसिज़ लाइ बिजली जो फ़ी यूनिट अघु 6 रुपया 98 पैसा वाध जी मंज़ूरी। FBI ॿियनि इदारनि में हलंदड़ सुधारनि जे मंसूबनि बाबति थर्ड पार्टी ऑडिट हर सतह ते यकीनी बणाइण जी हिदायत। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जी सदारत हेठि पाकिस्तान कस्टम्स ऐं फेडरल बोर्ड ऑफ रेवेन्यू जे मामलनि बाबति आला सतही इजलास। कस्टम ऑपरेशन्स में समूरनि गैर ज़रूरी रंडकूं ख़त्म करण जो हुकुम। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जो चवणु आहे त कस्टम जो शोबो मुल्की मैशियत में कंघे जी हॾी जी हैसियत रखे थो। FBI में सुधारा ऐं मुकमल डिजिटलाइज़ेशन मुआशी बका जो मामलो आहे। थारू शाह में जीअरो दफ़नायल धन्यू पियाक नींगरीअ जी क़बर कुशाई जो हुकुम। ॻोठ लोंग राजपर में न्याणीअ खे जीअरो दफ़नाईंदड़ जवाबदार तेब राजपर कंडियारे जी अदालत में पेश। अदालत मेडिकल बोर्ड जोड़े क़बर कुशाई लाइ लेटर लिखी छॾियो। टंडियालयार ज़िले काउंसिल जो मेंबर एडवोकेट आबिद हुसैन थेबो गुम अगवा जो शक ज़ाहिर। संदस वारसन जी SSP हैदराबाद सां मुलाक़ात। CIA पुलिस तरफ़ां जदीद अंदाज में जांच शुरू। भारतीय क्रिकेट टीम तरफ़ां चैंपियंस ट्रॉफी लाइ पाकिस्तान अचण खां इनकार। भारतीय मीडिया दावा कया है त भारतीय टीम चैंपियंस ट्रॉफी में शिरकत लाइ पाकिस्तान जो दौरो न कंदी। BCCI दुबई या श्रीलंका में मैचूं कराइण जो चई छॾियो आहे।